केमिस्ट्री क्लास 10 बाब 4 सबक 6 लाहमियात प्रोटीन्स आवां केमिस्ट्री उस्ताद नजुल्ला चन्ना आवां के सिंध ऑनलाइन स्कूल में भलीका असांजे अॼोके लेक्चर जा मौजू आहिनि प्रोटीन्स लाहमियात ऐं अमाइनो एसिड्स proteins are highly complicated nitrogenous compounds made up of amino acids proteins नाइट्रोजनी मुरक्किब आहिनि जेकी अमाइनो एसिड्स मां ठहियल हूंदा आहिनि proteins consist of carbon hydrogen oxygen nitrogen and sulfur proteins carbon hydrogen oxygen nitrogen ऐं sulfur जहिड़नि अंसरनि मां ठहियल हूंदा आहिनि they are polymers of amino acids proteins amino acids जा polymers हूंदा आहिनि amino acids are linked with each other through peptide bonds amino acids पंहिंजे पाण में पेप्टाइड बॉन्ड्स जे ज़रिए ॻंढियल हूंदा आहिनि हाणे हिकिड़ो ही अमाइनो एसिड जो ग्रुप आहे ॿियो ही अमाइनो एसिड जो ग्रुप आहे जेको हेॾां ब्लैक कलर में ॾेखारियल आहे ऐं हेॾां ब्लू कलर में हाणे जो ॿ अमाइनो एसिड पाण में हिकिड़े बॉन्ड जे ज़रिए ॻंढियल आहिनि इनखे असां चऊं था पेप्टाइड बॉन्ड जॾहिं त तव्हां कार्बोहाइड्रेट में इहो पढ़ियो हुयो त मोनोसेकेराइड पाण में ग्लाइकोसाइडिक बॉन्ड जे ज़रिए ॻंढियल हूंदा आहिनि ऐं वरी प्रोटीन्स जे अंदरि मोनोमर्स आहिनि अमाइनो एसिड्स उहे अमाइनो एसिड्स पाण में घणा ॻंढिजंदा पेप्टाइड बॉन्डनि जे ज़रिए हिकिड़ो अमाइनो एसिड ॿिए सां वरी ॿियो टे सां टियों चौथे सां ईअं तमामु घणा अमाइनो एसिड्स पाण में ॻंढिजंदा आहिनि त हिकिड़ो पॉलीमर ठहंदो आहे गुच्छो ठहंदो आहे उन गुच्छे खे असां प्रोटीन छॾियूं था अमाइनो एसिड जो जनरल फार्मूला आहे RCCOOH ऐं NH2 हिकिड़ो बेसिक अमाइनो ग्रुप आहे NH2 ऐं ॿियो कार्बोऑक्सिलिक एसिड ग्रुप आहे Protein has more than 10,000 amino acids. Protein जे अंदरि 10,000 खां मथे अमाइनो एसिड्स थी सघनि था. All proteins yield amino acids upon hydrolysis. जेकर प्रोटीन खे टोड़जे त तव्हांखे अमाइनो एसिड्स ई मिलंदा. Proteins are present in all living organisms. समूरनि जानदारनि में प्रोटीन्स मौजूद हूंदा आहिनि. They make bulk of the non-bony structure of the animal bodies. जानवरनि में जेकी नॉन बोनी स्ट्रक्चर्स आहिनि गोश्त आहे असांजी स्किन आहे जानवरनि जी खल आहे इहे समूरियूं शयूं प्रोटीन्स जूं ई ठहियल हूंदियूं आहिनि दे आर मेजर कंपोनेंट ऑफ ऑल सेल्स एंड टिश्यूज़ ऑफ एनिमल्स जानवरनि जे ओजन ऐं जीव गणनि जो मेजर कंपोनेंट प्रोटीन आहे अबाउट 50% ऑफ द ड्राई वेट ऑफ सेल इज मेड अप ऑफ प्रोटीन्स खुश्क सेल जो तव्हां 50% जेको मायो ॾिसंदो त उहो समूरो प्रोटीन ई हूंदो They are found in muscles, skin, hair, nails, wool, feathers, etc. ही असांजे वारनि नहनि में चमड़ीअ में ऐं पखियुनि जे खंभनि वग़ैरह में मौजूदु थियनि थियूं एंटीबॉडीज़ कॉन्ट्रेक्टाइल प्रोटीन्स एंजाइम्स हार्मोनल प्रोटीन्स स्ट्रक्चरल प्रोटीन्स स्टोरेज प्रोटीन्स ट्रांसपोर्ट प्रोटीन्स मुख़्तलिफ़ फंक्शन्स जे लिहाज़ खां प्रोटीन्स असांजे जिस्म में मौजूदु आहिनि एंजाइम्स पाण असांजे हिकिड़ी प्रोटीन जो मिसाल आहिनि एंटीबॉडीज़ जेके असांजे जिस्म में मौजूदु आहिनि उहे ख़ुदि प्रोटीन ई आहिनि अमाइनो एसिड्स आर ऑर्गेनिक कंपाउंड्स consisting of both basic amino group and amine and acidic carboxylic group COOH bifunctional compounds अमाइनो एसिड्स खे असां बायफंक्शनल कंपाउंड चऊं था हाणे फंक्शनल ग्रुप हिकिड़ो अटैच थियल हूंदो आहे आमतौर ते कंहिं मुरकब में पर अमाइनो एसिड अहिड़ा मुरकब आहिनि जंहिंमें ॿ फंक्शनल ग्रुप अटैच थियल हूंदा आहिनि हिकिड़ो कार्बोऑक्सिलिक ग्रुप ऐं ॿियो अमाइनो ग्रुप इन जे करे अमाइनो एसिड्स खे असां बाय फंक्शनल ग्रुप सॾियूं था ऐं नालो बि उन्हनि जो अमाइनो प्लस एसिड रखियल आहे यानी हिकिड़ो बेसिक ग्रुप आहे ऐं ॿियो उन में ई वरी हिकिड़ो एसिडिक फंक्शनल ग्रुप अटैच थियल हूंदो आहे अमाइनो एसिड्स जो जनरल फार्मूला आहे RCHCOOH NH2 NH2 अमाइनो ग्रुप आहे जेको बेसिक आहे ऐं COOH कार्बोऑक्सिलिक ग्रुप आहे जेको एसिडिक ग्रुप आहे हेॾां साइड चेन आहे अल्काइल ग्रुप जी ही R जेको आहे अल्काइल खे रिप्रेजेंट करे थो इहो डिफरेंट अमाइनो एसिड्स में डिफरेंट अल्काइल ग्रुप अटैच थियल हूंदो आहे अमाइनो एसिड्स नॉन एसेंशियल ऐं एसेंशियल जे ग्रुपनि में विराए सघजनि था देयर आर हंड्रेड्स ऑफ अमाइनो एसिड्स बट 20 अमाइनो एसिड्स आर ह्यूमन यूज़ 100 अमाइनो एसिड्स जा क़िस्म आहिनि पर इंसानी इस्तेमाल में 20 अमाइनो एसिड्स अचनि था 10 out of 20 अमाइनो एसिड्स कैन बी सिंथेसाइज्ड बाय ह्यूमन बॉडी इहे 20 अमाइनो एसिड्स जेके इंसानी इस्तेमाल में आहिनि उन्हनि मंझां 10 इंसानी जिस्म जे अंदरि ई तयारु थियनि था
These amino acids are called non-essential amino acids. जेके इंसानी जिस्म जे अंदरि 10 अमाइनो एसिड तयारु थियनि था तिन खे नॉन एसेंशियल अमाइनो एसिड सॾिजे थो। जीअं मिसाल जे तौर ते एलनिन आहे, एस्परजीन आहे, एस्परेटिक एसिड आहे ऐं ग्लूटामिक एसिड आहे। While the other 10 which cannot be synthesized by our bodies are called essential amino acids. ऐं बाक़ी जेके 10 अमाइनो एसिड्स बचा जेके इंसानी जिस्म जे अंदरि तयारु नथा थियनि उन्हनि खे असां एसेंशियल अमाइनो एसिड्स सॾियूं था। मिसाल जे तौर ते एस्ट्रेडीन आहे, लाइसिन आहे। Essential amino acids are required by our bodies and must be supplied through diet. Essential amino acids जी असांजे जिस्म खे ज़रूरत हूंदी आहे ऐं इहे असांखे डाइट जे ज़रिए ज़रूरु वापराइणा पवंदा आहिनि। Amino acids are building blocks of protein. Amino acids proteins जा building blocks आहिनि। Two amino acids linked through peptide linkage. ॿ अमाइनो एसिड पंहिंजे पाण में पेप्टाइड लिंकेज जे ज़रिए मिलंदा आहिनि। हिकिड़ो अमाइनो एसिड हीअ आहे, ॿियो अमाइनो एसिड हीअ आहे। हाणे इहे ॿई अमाइनो एसिड पाण में अची करे मिलिया पेप्टाइड लिंकेज जे ज़रिए। Peptide linkage bond is formed by the elimination of water molecule formed from H of the amino group and OH of carboxyl group of an other amino acid. मिसाल जे तौर ते पेप्टाइड लिंकेज कीअं ठहंदी आहे? पेप्टाइड लिंकेज ॿिनि अमाइनो एसिड्स जे विच में तॾहिं ठहंदी जॾहिं ॿिनि अमाइनो एसिड्स मंझां पाणी जो मालिक्यूल निकिरंदो। हाणे हिकिड़े पासे खां छा थींदो त हिकिड़े अमाइनो एसिड जे ग्रुप मंझां हाइड्रोजन निकिरंदी, हितां इहा H निकिरंदी ऐं हेॾा OH निकिरंदो। कार्बोऑक्सिल ग्रुप जेको ॿिए अमाइनो एसिड जो आहे उन मां OH निकिरंदी ऐं हिकिड़े अमाइनो एसिड मंझां वरी अमाइनो ग्रुप मंझां H निकिरंदी। हेॾा H निकिती, हेॾा OH निकिती त इहो H2O रिमूव थींदो, डिहाइड्रेशन थींदी त नतीजे में हेॾां वारो जेको अमाइनो ग्रुप ऐं हेॾां CO बचो इहो पाण में पेप्टाइड लिंकेज जे ज़रिए ॻंढिजी वेंदा आहिनि। When thousands of amino acids polymerize, they form proteins. इन तरीक़े सां ही ॿ मिलिया ऐं वरी पोइ ही वरी कंहिं टे सां मिलंदो, वरी ईअं चौथे सां मिलंदो। जॾहिं हज़ारे अमाइनो एसिड्स पाण में मिलंदा आहिनि अहिड़े तरीक़े सां पेप्टाइड लिंकेज जे ज़रिए तॾहिं वञी करे प्रोटीन ठहंदी आहे। Proteins may contain 60 to 6000 amino acid molecules. Proteins जे अंदरि 60 molecule amino acids जा बि थी सघनि था त 6000 बि थी सघनि था। A protein molecule is formed with the two amino acids is known as dipeptide. नंढे में नंढी प्रोटीन ॿिनि अमाइनो एसिड्स ते मुश्तमिल हूंदी आहे जंहिंखे असां डायपेप्टाइड चवंदा आहियूं ऐं जेकॾहिं प्रोटीन वरी 3 अमाइनो एसिड्स मां ठहियल आहे त उनखे ट्राइपेप्टाइड सॾिबो। प्रोटीन्स जो वज़न जेको आहे असां डाल्टन में मापींदा आहियूं। हिकु डाल्टन हिकु AMU जे बराबरि थींदो आहे। हाणे प्रोटीन जो आमतौर ते वज़न 43,000 खां तक़रीबन 5 करोड़ डाल्टन्स ताईं रेंज कंदो आहे। डायपेप्टाइड जो मिसाल जेकॾहिं वठिजे त हिकिड़े पासे खां अमाइनो एसिड आहे ग्लाइसिन, ॿिए पासे ॾांहुं आहे एलानिन। हाणे ॿ अमाइनो एसिड आहिनि त इहो असांजो डायपेप्टाइड जो मिसाल आहे। ईअं वरी जेकॾहिं ट्राइपेप्टाइड जो तव्हां मिसाल ॾिसो त ग्लाइसिन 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 पाण में 3 अमाइनो एसिड मिलिया पेप्टाइड लिंकेज जे ज़रिए त हिन जो नालो आहे प्रोटीन जो ट्राइपेप्टाइड। असांजो अॼोको लेक्चर प्रोटीन्स ऐं अमाइनो एसिड्स ते ॼाणी ते पहुचे थो। वरी हाज़ुर थींदासीं नए लेक्चर सां गॾु। तेसीं ताईं ॾिसंदा रहो सिंध ऑनलाइन स्कूल।